में हमने आशीर्वाद पाए के बहुत तरीका गिला के हमने ऑब्जर्व कर ली और हमने जान ली। और हमने हंसा के यदि हमने वही गिला पद गिला के यदि हमने देखबो, बाइबल के यदि चैप्टर्स फर्स्ट लगे यदि हमने अध्ययन करबो, that means हमने यदि ओटा के प्रैक्टिस करबो अंदर जीवन में, हमने आशीर्वाद जीवन यापन लीड करे पारबो। तो आज हमने आशीर्वाद के जीवन यापन के बारे में हमने आलोचना करबो। तो मेन रीजन अंदर जीवन में है, बेसिक रीजन गिला है, और ए बेसिक रीजन गिला के हमने जाने के लगी जो कि मेजर रोल करेला एक्चुअली हमने के उन्नति करे में और हमने के ब्लेसेड जीवन यापन करे में, आशीषित जीवन यापन लीड करे में हमने के मदद करेला। तो अब हमने ईश्वर के वचन में देखबे, एक्चुअली बाइबल में बोले है जे केओ यदि दरिद्र के दान करेला, वो बोलते हैं केओ यदि दरिद्र के दान करेला और केओ यदि दरिद्र के देख के वो चक्षु बंद नहीं करेला और ओके छिदुर नहीं करेला और ओके यदि सहाय करेला, ईश्वर ओके विपद के समय में ओके उद्धार करे के बोले हैं। यदि तू यदि काको एकजन के यदि तुई सहाय करेही और तुई काको एकजन के यदि चलाही, that mean ईश्वर तक तोर विपद के समय में in the trouble of time बोल के बोले हैं, ट्रबल टाइम में वो तके हेल्प करी बोल के बोले, सहाय करी बोल के बोले हैं। और ओटा हमने गम पाइला जे हमारे जीवन में ईश्वर हमने के सहाय करी, जखन हमने देबई और काको एकजन के हमने सहाय करबो, तखन हमने के ईश्वर सहाय करी बोल के बोले हैं। जस्ट मूर्ख गिला तो बोल के बोले हैं, जैसे विकेट गिला तो मात्र धार लग जाना बोल के बोले हैं, किंतु के घुराक नहीं जाना बोल के बोले हैं। किंतु जेनी कि ईश्वर के विश्वास करेला वो की करे जानेला बोल के बोले हैं, वो देख जानेला बोल के बोले। हालेलुया। वो दान दे जानेला, वो दान हिलता। और हम जीवन में इटाई हमने मेन रीजन देखी जे हमने देख लगी और ईश्वर से हमने ब्लेसिंग पाई लगी, देख लगी और ब्लेसिंग लेग लगी। और এটা बहुत इजी একটা मेथड থেকে যে ईश्वर के राइजा में हमने देख लगी और पाई लगी। और এটা बोले है दिया और पावा बोल के बोले हैं। हालेलुया। दिया तो दिया जाएगा बोल के बोले हैं। और तुई যেরকম डिजाइन से তুই যেরকম ব্যবহার করবে জগৎ में, তুই ওরকম एक्चुअली পাবে তোর জীবন में। আর এটাই বলে তুই জি লাগাবে ওটাই তুই পাবে বল के बोले हैं। एक्चुअली তুই ব্লেসিং যদি লাগালে চেষ্টা করতি, তুই ব্লেসিং পাকলে চেষ্টা করতি, তো এটা একটা नंबर 1 একটা मेथड থেকে আর এটাকে यूज करे के लगे हमारे जीवन में और हमने ब्लेसिंग जीवन यापन करे पारबो। हालेलुया। सो केटामान वर्स गिला है और এই वर्स गिला के हमने एक्चुअली रिमाइंड्स करबो लगे हमारे जीवन में। और हमने ब्लेसेड जीवन यापन करे के हले एक्चुअली हमने ईश्वर के भय रखा जीवन होबो लगे। जखन हमने ईश्वर के जीवन ईश्वर के हमने भय रखिला बोल के बोले हैं, ईश्वर हमने के आशीर्वाद करेला बोल के बोले हैं। और साम्स 128 वर्स 1 में यदि देखबो बोले से वहाँ बोले है जेने कि ईश्वर के भय रखेला और वार पद में चलेला वो आशीर्वाद पाएला बोल के बोले हैं। और वार जीवन में वार बेटा बेटी वार जिनकी वाइफ जितना सब कुछ है और खेती बाड़ी सब कुछ आशीर्वाद होइला बोल के बोले हैं। और यदि हमने एक्चुअली नंबर 2 में यदि हमने भय राखबो एक्चुअली ईश्वर के, ईश्वर हमने के उन्नति करी और ईश्वर हमने के ब्लेसेड जीवन यापन दें। नंबर 1 टा हमने की करबो लगे एक्चुअली हानि दियाटा होबो लगे हमारे जीवन में। जखन हानि दान हिलता होबो, जखन हानि देखले हानि जानबो ईश्वर हमने के आशीर्वाद करी। और जखन हानि भय राखबो और वार पथ में चले गले हानि आरंभ करबो हमने की ईश्वर आशीर्वाद करी। তো এটা খাতির हमने बहुत ভালো এটা बहुत ছোট রিজনস আছে আর এটাকে हमने যদি পালন করোথি that means हमने উন্নতি হবো আমাদের জীবন में। আর এইটা দুইটা বিষয় আন্তার খাতির বহুত গুরুত্বপূর্ণ है। আর নম্বর 3টা হেকে ঈশ্বরক ভরসা করা, ঈশ্বরকে ভরসা করা, depend on god. আমি যখন ঈশ্বরকে विश्वास करके हमने भरोसा करबे हमारे जीवन में ईश्वर आशीर्वाद करे। तुई तोर निजर धन संपत्ति तोर जी आहे तुई যদি ওটা में যদি তুই ভরসা করহি আর তুই যদি ভরসা করকে আহি that means তুই কখনো সাকসেস হক নাই পারবে। ঈশ্বরকে যখন তুই ভরসা করবে তখন হে তুই ব্লেসেড জীবনকে সাকসেস হক পারবে। আর এটা বাইবেল में साम्स में बोले है যে তোর ধন সম্পত্তি ওটাকে তুই ডিপেন্ড নাই করব কে বলে। যখন हमने हमारे धन संपत्ति में डिपेंड करेला भरोसा रखेला एक्चुअली हमने ब्लेसेड जीवन यापन हमने करे नहीं पारेला। एक्चुअली हमने ईश्वर के भरोसा करबो লাগে বলে বলে। আর এটাই বলে যে মানুষকে ভরসা করার বদলি हमने ईश्वर के भरोसा करबो লাগে। हालेलुया। ईश्वर के आश्रय लेके लगे हमारे जीवन में। सो এটা नंबर 3 में हमारे এটা इम्पोर्टेंट होला जे हमने काके भरोसा करेला जगत में समय में, जेनी के देख तोके चलाक पारेला, जेनी के तोके देख पारेला, जेनी के तोके माने सब कुछ करेला, तुई ओके भरोसा करती नहीं की। एक्चुअली उ যদি তুই ओके भरोसा करती एकदिन तोर तू जितना भरोसा करती ओके तोर भरोसा वहाँ टूट जाओ पारे एक्चुअली। किंतु जखन तु ईश्वर के भरोसा करेला, that means तके ब्लेसेड जीवन यापन लीड करे में ईश्वर तके आशीर्वाद करे। हालेलुया। सो एटा खातिर मेन इम्पोर्टेंट है जे हमनी बाइबल के अध्ययन करे लगी और जाने के लगी जे मेन रीजंस हमनी कहाँ में छोड़ के जाते हैं। और यदि हमनी ओ मेन मेथड्स लगी यदि छोड़ के यदि हमनी एक्चुअली क्रिस्तान जीवन यापन लीड करते, हमनी आशीर्वाद नहीं पाबो। एरकम बहुत तो विश्वासी गिला हैं पृथ्वी में और हमारे आसाम में और जितना नहीं कि चर्च गिलन यदि मुई विजिट करेला, एक्चुअली मुई देखा पाला जे मिच्छा मिच्छे गिरजा में हैं, मिच्छा मिच्छे मंडली में हैं, किंतु आशीर्वाद जीवन यापन ओदर जीवन में नहीं है, ब्लेसेड जीवन ओदर जीवन में नहीं है। ईश्वर जेरको सके आशीर्वाद के কথা বলে, কিন্তু ওদের সঙ্গে ওটা আশীর্বাদ नहीं है। কারণটা এটাই है कि असन रूल्स जो नियम है, जो सिस्टम है, वो सिस्टम में उस पर नहीं है। और जखन हमनी सिस्टम में नहीं थकेला, सिस्टम के बाहर हमनी जीवन यापन करेला, वो बोलते हैं ईश्वर तोर सामने आए के भी तोके माने आशीर्वाद करे नहीं पारे। যদি हमनी सिस्टम में चलबई, that means हानि ईश्वर के भरोसा करबो, ईश्वर के हानि भय करबो, आरो हमनी যদি দরিদ্র গিলাকে যদি হানি দেখ জানবই, যখন हमनी देख के কথা में आइला, हमनी যখন নাকি সহায় करे में কথা आइला, हमनी हंसा हमनी ब्लेसिंग जीवन यापन करे पारबो। हो पारे हमनी दुखिया हो पारे और हमनी धनियो हो पारे, কিন্তু ईश्वर हमनी के যদি ब्लेसिंग जीवन यापन हमनी लीड करे लगे হলে ईश्वर के नियम में যদি हमनी जाबो बोले से हमनी दान देख लगी। और যখন हमनी दान देबो बोल के बोले हैं, एक्चुअली बारी तिरुता लूक लिखा हुआ बाटा, मार्क लिखा हुआ वार्ता, मथी लिखा हुआ वार्ता, जोहन लिखा हुआ वार्ता, এই চারটা গসপেল में ओके मेंशन करे है और वो बारी तिरुता के रखे है। कारण की रहे? ও জনটা দেই রহে দান, ও দানটা ঈশ্বর গ্রহণ করে রহে। হওয়া পারে ওটা বহুত কম রহে দানটা, কিন্তু হুয়া বলে যে ওর জি রহে ওটাই দে দে রহে। তো এটা बोल के तो उन्हें घरे যাই के তোদের জি জি বুঝতে গেলা সব আইকে মন্ডলি में देख लगी ईश्वर के दान देख लगी, ওটা কথা নয়। एक्चुअली তুই কি सोच के देथी আর কি খাतिर देथी আর কি মন लेके देथी, ওটা है इम्पोर्टेंट है। सो আজি हमनी जाने के চেষ্টা করবই যে ঈশ্বর हमनी के ब्लेसिंग करत है, কিন্তু हमनी वो ब्लेसिंग के लेके नहीं पारत है। कारणटा हमनी सिस्टम में आए नहीं पारत है। सिस्टम में आए जब हमनी अलाइनमेंट में आए যাবই, एक्चुअली যখন हमनी ওই সিস্টেমটাকে ফলো করব, আমাদের জীবন में हमनी ব্লেসিং পাবই আর আমাদের पड़ोसी गिला, আমাদের সামনে থাকা जितना মানুষ गिला है, असन आशीर्वाद पावे बोल के बोले हैं। तोर छुआ, तोर बेटा बेटी, तोर संपत्ति, तोर जितना सब कुछ है, सब उन्नति হয়ে बोल के हैं। জাস্ট এই দুই তিনটা নিয়মটা যদি हमने পালন করবে, এক তো দান দেখলে আর একটা তো हमनी हमर जिनी की ईश्वर हमनी के जे आगे करे है, ओ आगे के पालन करबो लागे, दसम भाग देबो लागे और शांति दान ले देबो लागे। और हमनी और बाइबल में जी बता है, हमनी के ओके भय रखे के लगी, ओके सम्मान रखे के लगी और साथ में ओके भरोसा रखे के लगी, तबे হলে हमनी एक्चुअली आत्मिक आशीर्वाद যিনি কি हमनी की ईश्वर देख খুঁজেলা বিবলিক্যালি, ওটা हमनी পাবই আর हमनी आशीर्वाद जीवन जब लीड करबई। আর मोर এটাই चाहना है जे सबे झन जितना ईश्वर के पाहेन, जितना जन मासी के पाहेन, सबे जन ब्लेसेड जीवन यापन करो, एकदम दारमरा जीवन यापन लेके हमनी यीशु ख्रीष्ट के ग्रहण करके हमसे कोनो फायदा नहीं है। एक्चुअली हमने यीशु ख्रीष्ट में आ ही बोले से हमनी आशीर्वाद जीवन यापन लेके है एक्चुअली जाबो लगे। एक तो सब दिके से हमनी डेवलप होबो लगे, सब दिके से हमनी इंक्रीज होबो लगे बोल के बोले हैं। तो और को वचन के मতো যদি हमनी चलबई, ईश्वर हमनी के निश्चय आशीर्वाद करी। तो আজি हमनी हमर जीवन में डिसाइड करबो লাগিব। যখন हमनी हमर जीवन में डिसाइड कर लेबो, मुई ब्लेसेड जीवन যাপন করম বলে से हमनी করেক পারবই, हमनी उन्नति হক পারবো। एक्चुअली हमनी इच्छा है करेला, কিন্তু इच्छा आरो যিনি কি সিদ্ধান্ত ডিসিশন বেলেগ কাহে বলে বলে হ্যাঁ। আর ইচ্ছা তো যখন করেক মন যায় তখন তুই ইচ্ছা করবে, আর যখন করেক মনে যায় তখন তো ইচ্ছা নাই করবে एक्चुअली। কিন্তু সিদ্ধান্ত করহি ওটা তোর ইচ্ছা কথা নয়, তুই সিদ্ধান্ত করে ওটা তুই করবেই, মানে যেরকম হলে বি ওটা কি एक्चुअली যখন আমি সিদ্ধান্ত করব, যখন हम डिसीजन ले लेबो और ওই डिसीजन से हमने एक्चुअली सक्सेस हो जाओ हमारे जीवन में, ईश्वर हमने के आशीर्वाद करी और बाइक में हमने बाध्यता हो जाबई और ओके वह बाइक में हमने अबे होबो। वो हमने के हमदर जीवन में जितना प्रयोजनीय वस्तु गिला है, जितना हमने के लागी हमदर जीवन में लागतिया, ओगला दे बोल के बोले हैं। और हमने के जितना लागी वार से अधिक दे बोल के बोले हैं। हमने के जितना लागी मोके जितना मुई मोके पाकले मन जाते एक्सपेक्टेशन है, मोर एक्सपेक्टेशन मोर आशा से उ मोके बेसी दे ईश्वर। और को ईश्वर हमদের ईश्वर है। যদি हमनी একবার অ্যালাইনমেন্ট में I যাবই, একবার যদি हमनी ওয়ার বাক্য में মানবই আর মানতি হয়ে যদি हमनी চলবো, ভয় রাখবো, ঈশ্বর हमनी के आशीर्वाद करी।